Assalamualaikum warahmatullah. Aš gos वही पन ट्रैक स्कॉलर स्कूल पे शुरू 8 बजे कोर शुरू LEDWAS प्लान कोर्मुत मगर शीन वारिया ज़्यादा शीन वारिया ज़्यादा कि हेक ज़्यादा पन स्पीड थी कहें और LEDWAS बन कन वारिया ज़्यादा एवलांच आम ये वत सही कहें और ये मूजूब वारिया डिफिकल्टी पे तुलने कि सोद ट्रैकस पे पकित कह मुश्किल अत LEDWAS बन कन जन वारिया बोड़ एवलांच आम तम सात तपर यमो बोजन कह वथी तपर कह तो बहरहाल शुक्र अल्लाह ताला कुन अल्लाह ताला फजल यह कि वो LEDWAS 6 घंटन मज वस सिर्फ 3 घंटन सफ़र मगर शीन के वजह से शीन वारिया ज़्यादा बे एवलांच तम वत बंद गम हेक पकित कहें मगर फिर भी अल्लाह ताला शुक्र अल्लाह ताला फजल कि वो LEDWAS बराबर इंशाल्लाह वन नीरो पे इंशाल्लाह वापस और बस सारे पन जन मे कुलीग्स जन दोस्त पन यार दोस्त सारी जूनियर क्या सीनियर्स क्या जूनियर्स सारे कोर कोऑपरेट असल बे अल्लाह ताला फजल यह सन कि मौसम ते रूद वारिया असल मौसम ते कोर कोऑपरेट असल कि इंशाल्लाह नेक्स्ट प्रोग्राम वो इंशाल्लाह क्या बहरहाल बस अल्लाह ताला शुक्र करान कि सारी बस सेहत सलामत घर कुन वापस पक LEDWAS वारिया ज़्यादा सर्दी और स्नो स्टारम आव ये शीन तक ज़्यादा तकरीबन 7 फुट ऑलमोस्ट 7 फुट शीन सर्दी वारिया ज़्यादा माइनस टेम्परेचर स्नो स्टारम तव तम मूजूब पे पन वन 1 घंटस बे स्टे कर LEDWAS मज मगर स्नो स्टारम के यनस तन पे पन यह प्रोग्राम थोड़ा शॉर्ट कर रुके 8 घंटस कोर स्टे ये और इंशाल्लाह घर कुन वापस पकान अम मूजूब तक बसान स्नो स्टार्म से ज़्यादा खतरे कि हेको न पे वापस जल्दी वत कह नाइट स्टे खतर कहें त प्लान सिर्फ डे दह की प्रोग्राम बनोमुत कि ये क्या मूजूब इंशाल्लाह मतलब वापस फेरन कि रात हेकन स्टे ये कर वारिया ज़्यादा सर्दी वारिया ज़्यादा शीन और इंशाल्लाह वो नेक्स्ट क्या प्रोग्राम बे बस सारे वाले यार दोस्तन गुजारिश करान ये रिक्वेस्ट करान कि यम तन ये वीडियो वुचन और तम कर ज़्यादा वीडियो शेयर बस रिक्वेस्ट करान लाइक त करान और इंशाल्लाह शेयर त करान अस्सलाम वालेकुम शाबाश यही है और संग स्पीड जोर का शाबाश अब वो तो पारा सोई